पानी देलुनी आलू करू शुक्लारे करू अम्बोजो जुबाभ्यां च नमो नमः शूलचक्रधरो देवो वासुकी बलि वामनं वासुकी वनमालिनं पतितपति पार्वतीपति लक्ष्मीश्च जुबाभ्यां च नमो नमः विनायक साङ्गः धनान्यो परस्पर स्तुतिप्रियो उभौ परस्पराध्याः जुबाभ्यां च नमो नमः जगता पितरो देवो नो वा न वसुराचितो तत्त्व प्रथम अध्याय वन्दे आद्य महादेव द्वितीये महेशं तदा तृतीये दम्बरुधरं शङ्करं चतुर्थे शङ्करं चतुर्थे नता पंचमे पंचवक्रतन्त्रस्य षष्ठे ईश्वर उच्यते सप्तमे धवलेश्वर अष्टमे कामनाशनं नवमे वृषवाहनं दशमे पिता पिनाकधरम् एकादशे भोलानाथं द्वादशे शिवमुच्यते एतानि द्वादश नामानि त्रिसन्ध्याज पठे नरः सर्वव्याधि विमुक्तं सर्व दुःखनाशनं राजद्वारे संस्थाने च प्रवासे शत्रुविग्रहे जले स्थले जे बेटी राशि ठारे रया घेनन्तु हो हेन निर्दया से विमुतांग पयर एथिरे नाही भय मोर से रूपे भाबी